निरग्मुहसः विवृता निरवध्याता तन्नो मित्रो वरुणो मामहन्तामदितिः सिन्धु पृथिवी उद्योः आकर्षणेन सावृतवानो निवेशयन्नमृतं मृत्यञ्च हिरण्येन सविता रथेन देवो जातिभुवना निपश्यन्ना हरिः ॐ मां भूर्भुवः स्वः नमस्ते रुद्रमन्यवौतो तैखवे नमः बाव्यामुतते नमः जातिर्दशिवा तनुरघोराप पकाशिनी तया नस्तन्वासन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः जामिखुङ्गिरिशन्तास्ते बिभर्क्ष्यष्टाभे शिवाङ्गिरतां कुरु माहि घोषेः पुरुखं जगता शिवेन भजसात्मा गिरिसाक्षात् बधामसि यथा नः सर्वामि जगदश्वघोषुमना असता अधिभोजदधिवक्ता प्रथमो दैव्योभिकका अहिंस सर्वाञ्जं भयं सर्वांश दधान्यो ददाचे पराशुभा असौ जस्ताम्रो अरुण उत वृः सुमङ्गलः जे चैन गोद्रा अभितो दीक्षित्रिता